अस्सलाम वालेकुम। और मैं आपको एक ओरिजिनल लतीफा सुनाता हूँ। चलो भाई, जो औलिया अल्लाह से मोहब्बत करते हैं, उनके फैज को मानते हैं, उनके फैज को मानते हैं, वो चढ़ दो, सारा में फैज डूब गया। ये बताइए कि मानने वालों को सिर्फ इबादत में ही उन बुजुर्गों को फॉलो करना है या अकीदे में भी उन्हीं को फॉलो करना है? हाफिज साहब, अकीदा होगा तो अमल है ना जी, अल्लाह अकबर। क्योंकि अमल की बुनियाद ही अकीदे के ऊपर है। अगर अकीदा नहीं तो आपके फराइज किस काम के हैं जी? इन चाहने वाला गौस से पाक का है तो अकीदा भी वही रखना होगा। अकीदा वो रखना पड़ेगा। मैं खुद दावत इस्लामी में था, उस वक्त भी हम इलियास कादरी साहब से सुनते थे कि कुरान के बाद सबसे अफजल किताब सही बुखारी। लेकिन ये तो हमें बाद में पता चला कि ये बात तो दुरुस्त है, लेकिन सही बुखारी और मुस्लिम में जो नमाज का तरीका लिखा है, हमारे पीर साहब खुद उस तरीके पे नमाज नहीं पढ़ते। हालांकि उनके जो बड़े पीर हैं वो पढ़ते थे। कौन? शेख अब्दुल कादिर जिलानी। कहते नहीं वो हमली थे। सरकार, अगर आपके वो हज़रत साहब हमली थे तो आप क्यों अनफी हैं? बाप रे, ये तो धोती खोल रहा है। आपके पीर की ज्यादा तहकीक है या आपकी? अगर आप समझते हैं कि फिक़ह हनफी बेहतर है तो इसका मतलब है कि आपकी अकल अब्दुल कादिर जिलानी से ज्यादा है। और अगर आप समझते हैं कि अब्दुल कादिर जिलानी जो है वो पीराने पीर है, उनकी अकल ज्यादा है, तो फिर आपको भी हमली हो जाना चाहिए। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया आगे स्वाद। हाँ जी, और फिर तारुफ ही वो करवाना पड़ेगा जो बुजुर्गों से आजम ने करवाया है। अच्छा, ये कुछ कहते हैं ना, हम तो भाई सिर्फ मुसलमान होते हैं। तनु में दसरत। और भाई कोई यहूदी हमसे पूछेगा कि आप कौन है तो हम कहेंगे ये मुस्लिम। कोई ईसाई पूछेगा तो क्या है, हम कहेंगे मुस्लिम। तो यार क्या कह रहे हो? लेकिन हजरत वाला, जब आप ये कुछ लोग कहते हैं ना कि देखो जी कुरान में आ गया हुआ सम्माकुमुल मुस्लिमीन, तो एज अ मुसलमान अपना तारुफ करवाओ। और भाई इंटरनेशनल सतह पे तो हम अपना तारुफ ये करवाएंगे, लेकिन जब एक छतरी के नीचे कुछ चोर भी इकट्ठे हो जाए ना, तो फिर हम एज अ सुन्नी और साथ बरेलवी लगा के हम अपने आप को मुमताज करके बताएंगे हम वो सुन्नी नहीं जो कहते हैं कि नबी करीब से तो सुनते हैं, दूर से नहीं सुनते। हम वो हैं, हम कहते हैं कि जहां से भी पुकारो हुजूर सुनते हैं ना जी। कब्र पे जाएं तो वो खुद सुनते हैं, इधर से पहुंचाया जाता है। सरकार वो जो खुद सुनते वाली रिवायत है ना, सुन कुबरा अल बैहकी की या हयातुल अंबिया फी कुबूरिहिम, उसमें इमाम बैहकी ने खुद जरा की हुई है कि इसमें मोहम्मद बिन मरवान अस्सुद्दीक कज़्ज़ाब झूठा रावी है जिसने ये रिवायत गढ़ी है। यही नहीं, अभी और सुनिए। हम अपने आप को मुमताज करेंगे और हम बताएंगे हम वो हैं कि अकीदा जिनका है तू जिंदा है वल्लाह, तू जिंदा है वल्लाह, मेरी चश्मे आलम से छुप जाने वाले। बरेलवियों ने एक किताब लिखी है ना, आप जिंदा हैं वल्लाह, अब्बास रज़वी साहब ने, उन्होंने खुद कहा ये हदीस ज़ईफ है। उन्होंने तो और चक्कर में उसे ज़ईफ कहा ना, फिर उसमें लिखा है इसमें आमश की तदलीस है, वो उनसे रिवायत कर रहे हैं। और अच्छा, वो ज़ईफ उन्होंने इसलिए कहा कि अगर वो उसको सही मानते हैं ना तो देवबंदी अपने अकीदे में ठीक हो जाते हैं, क्योंकि देवबंदी कहते हैं कि जी कब्र रसूल पे सलाम अर्ज करें तो हुजूर खुद सुनते हैं, यहां से भेजें तो अल्लाह ताला पहुंचाता है। जबकि बरेलवी कहते हैं चाहे उधर पढ़े चाहे इधर पढ़े हुजूर खुद ही सुनते हैं। अब वो रवायत जो थी ना, वो इनके घाटे फिट हो रही थी, तो खुद बरेलवियों ने कह दिया है कि रवायत ही जाली है। अंदाजा करो वो रवायत कितनी जाली होगी, जिसे बरेलवी भी जाली कह रहे हो, उसकी जालसाजी कितने बड़े लेवल की होगी। और वो उनको देवबंदियों के जवाब में कहना पड़ा, अदरवाइज तो शायद वैसे तो पुराने मुहद्दिसीन तो इसके ऊपर जरा करके गए। तानू ठंड पै गई होगी और गांव पूछोगे तो नहीं ना। हुजूर गौसे आज़म रदी अल्लाह ताला अन्हु, अब देखें हुजूर गौसे आज़म रदी अल्लाह ताला अन्हु ने गुनियतुत तालिबीन के अंदर जब ये रवायत नकल की ना कि नबी पाक ने फरमाया कि जो यहूदी हैं इनमें 71 फिरके होंगे और जो ईसाई हैं इनके अंदर भी 71 होंगे, लेकिन मेरे में फरमाया कि 73 होंगे, 73 होंगे जी। और नबी पाक अलैहिस्सलातु वस्सलाम ने फरमाया सब के सब जो हैं वो आग में जाएंगे इल्ला मिल्लतुन वाहिदा, एक मिल्लत, एक जमात। तो सहाबा किराम ने अर्ज की या रसूल अल्लाह वो एक जमात कौन सी है? हुजूर ने फरमाया कि मा अना अलैहि व सहाबी, तो जो सहाबा को गालियां निकालते हैं वो तो निकल गए जी, निकल गए। अब देखना पड़ेगा सहाबा की तालीमात क्या है। सहाबा ने कहा या रसूल अल्लाह, सहाबा किराम ने जाने जाना जनाब मोहम्मद मुस्तफा के नाम के वसीले से दुआएं मांगी हैं, और जो वसीले को नहीं मानते वो भी निकल गए। तो फिर पता चला कि भाई सहाबा के रास्ते पे फिर हम हैं। सारी बरेलवी काफिर। जिन लोगों का सहाबा और अहले बैत से को लेना देना नहीं, जो अपने बुजुर्गों के पुजारी हैं, तुम्हारा सहाबा से क्या लेना देना? न समझ तू। अल्लाह अल्लाह। और फिर हुजूर गौसे आज़म रदी अल्लाह ताला ने गुनियतुत तालिबीन में लिखा, आप फरमाते हैं कि ये जो फरमाया गया ना एक नजात पाएगा, फाहिया अहलुस सुन्नति वल जमा, सुभान अहले सुन्नत का जिक्र किया कि वो सुन्नी होंगे। अच्छा सुनो कि मेरी उम्मत के 72 फिरके दोज़ख में है और एक जन्नत में है, और उसका नाम भी नबी अलैहिस्सलाम ने बताया, अल जमा, जो ना बरेलवियों का नाम है, ना देवबंदियों का, ना अहले हदीसों का, ना शिया का। अल जमा ये नाम आया है अबू दाऊद में, यानी इजमा और इजमा उम्मत। इसलिए हम कहते हैं भाई मेन स्ट्रीम उम्मत की वो इंशाल्लाह जन्नत में है, बेफिक्र रहे। बाकी इस तरीके से ग्रोह का मामला आप इस तरह डिक्लेयर नहीं कर सकते, क्योंकि अगर आप एक ग्रोह को 100% सही डिक्लेयर करते हैं
پھر آپ کو ان کے غلط مسئلے بھی صحیح ماننے پڑ جائیں گے. میرے نظر میں تو روئے ارض پہ کوئی ایک گروہ بھی ایسا نہیں ہے جس کے 100% مسائل کتاب و سنت کے مطابق ہوں. نہ بریلوی، نہ دیوبندی، نہ اہل حدیث، نہ شیعہ، کہیں نہ کہیں ٹھوکر کھائی ہوئی ہے. اس کا مطلب ایک گروہ تو آپ کو ابھی نہیں ملے گا. ایک گروہ سے مراد وہی لوگ ہیں جو کسی بھی گروہ میں ہوں گے لیکن وہ ایک پارٹی ہوں گے اس حوالے سے کہ حق بات قبول کر لیں گے کہ جب ان کو بات پتہ چلے. بس ادھر تک رہے، اس سے آگے نہ جائیں. واہ واہ تو جو لوگ حضرت والا ایز اے سنی اپنا تعارف کرواتے شرم محسوس کرتے ہیں تو پھر اپنی نسبتوں کو چھوڑو ہے. ہو دیکھو نا بزرگوں سے اعظم کو شرم نہیں آئی اہل السنت والجماع لکھتے ہوئے، تو تم لوگوں کو ایز اے سنی اپنا تعارف کرواتے ہوئے کوئی شرم آتی ہے؟ جتنی مرضی بڑی گدی ہے، بزرگوں سے اعظم سے بڑے ہو تم. وہ تو وہ ہیں وہ جن کے مور لگنے سے بندہ ولی بنتا ہے. سب کہانیاں ہیں بھائی، اس طرح نہیں ہو سکتا. یہ بالکل جھوٹ ہے اور اس میں کوئی بزرگوں کا مذاق نہیں ہے. بزرگ بھی اگر یہ سنے نا پہلی دفعہ ان کی بھی ایسی چھوٹ جائے. ہاں سبحان اللہ سبحان دیکھیں نا بندہ کہتا ہے جی ہم تو جناب والا سیدھے سادے ہوتے ہیں. یہ سادگی جو ہے نا یہ عام لوگوں کے لیے، لوگوں کے ساتھ سادگی کوئی نہیں. دین کی بات آ جائے تو ہم سیدھے سادے ہوتے ہیں. اللہ. اور بھائی میرے سیدھے سادے والا کام نہیں، آپ اپنا تعارف کرواؤ، گج وج کے کراؤ. ہم سنی ہوتے ہیں. میں میں کٹر سنی ہوں، میں کٹر سنی ہوں. اللہ تیرے منہ تے. کیوں؟ سبحان کیونکہ جب آپ کہو گے نا ہم سنی ہوتے ہیں تو پھر اگلا بھی سمجھ جائے گا یہ وہ ہے جو ہر نسبت کا احترام کرنے والا ہے. اور اس سے بات بھی کرنی ہے تو ذرا دھیان کے ساتھ کرنی ہے. لیکن جب آپ کہو گے نا ہم سیدھے سادے ہوتے ہیں تو پھر وہ آپ کے سامنے بھی بڑی بڑی باتیں کر کے نکل جائے گا. اور پھر یہ آپ کے اوپر وبال آئے گا کہ آپ اپنا اتنا بھی اس کے اوپر اثر نہیں رکھ سکے ہے کہ ایک بندہ صحابہ کو بات کر کے نکل گئے. ڈاکٹروں گے اللہ اکبر. اتنی بھی بات نہیں آئی ہے. ہم سے یقین جانے حافظ صاحب، میں آپ کو بتا رہا ہوں کہ جب میں اسٹیج کے اوپر بس اوقات جاتا ہوں نا تو کچھ اس طرح کا معاملہ ہے کہ مجھے پتا لگا کہ فلانے پروگرام میں ایک رافضی نے پڑھنا ہے، تو یقین جانے میں نے اسے صاحب کہا، میں نے کہا یا تو بھائی اس کو پڑھا لو یا ہمیں پڑھا لو. وہ کہتا ہے وہ نہیں آئے گا آپ آئیے گا. کم از کم اپنے اندر یہ غیرت ایمانی پیدا کرے یار. مسلک نے کیا کچھ نہیں ہمیں دیا ہے، عزتیں، پروٹوکول، پیسہ ہی پیسہ ہوگا. چھوٹی سی عمر میں کوئی ادھر سے ملنے کے لیے آ رہا ہے. ابھی میں کراچی ہوں، لوگ کہتے ہیں جناب ہماری دعوت، آپ ہماری طرف آئیں. تو جب دین اتنا کچھ دے نا تو آپ کے اندر بھی دین کے لیے غیرت ہونی چاہیے. اللہ. ان چھوٹے موٹے پروگراموں سے کتنا کما لیتے ہو؟ زندگی میں، آپ کی زندگی میں کبھی یہ لمحہ آیا کہ آپ ایک لمحے کے لیے سوچیں کہ آپ صرف مسلمان ہیں یا آپ بریلوی مسلمان ہیں؟ کبھی اس کو اکیلے میں بیٹھ کے سوچئے گا اور اس پہ یہ بھی سوچئے گا کہ یہ میں جملہ نبی اسلام کے سامنے بھی ادا کر سکوں. اگر آپ کی زبان اور دل دماغ یہ جرأت رکھتا ہو کہ میں رسول اللہ کے سامنے یہ کہہ سکتا ہوں صلی اللہ علیہ وسلم کہ یا رسول اللہ صرف مسلمان ہونا کافی نہیں ہے، میں بریلوی مسلم ہوں، تو آپ بے شک اس کو کلک کر دیں. آپ کی مرضی ہے. آپ فخر محسوس کریں. ہمیں خوشی ہوگی کہ کون لوگ ہیں جو فخری اپنے آپ کو صرف مسلم کہنے کے لیے تیار ہیں. تو اگر آپ بریلوی مسلم کہتے ہیں، جو بندی مسلم کہتے ہیں، یہ آپ کا اپنا ظرف ہے. ہم آپ کو کچھ نہیں کہتے، لیکن ایک بار سوچنے کے لیے، تو تھنک آؤٹ آف باکس کرنے کا تو آپ کو موقع ملے گا نا. ٹھیک ہے.